अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला रसूलिल करीम अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम रब्बिश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। ईद के दिन के मसनून अमाल। ईद के दिन चंद मसनून अमाल है जिनका एहतमाम करना चाहिए। सबसे पहले तो सुबह जल्दी उठना चाहिए, यानी नमाज फजर के लिए आम दिनों में जिस वक्त उठते हैं इससे पहले उठना, ताकि वक्त पर नमाज फजर अदा हो जाए और जल्द अज जल्द गुस्ल वगैरह से फारिग हो जाए। सहाबा इकराम का मामूल था कि वो नमाज फजर में नमाज ईद की तरह तैयारियों से फारिग हो जाते थे। चनाचे हज़रत इब्न उमर के बारे में मनकूल है कि हज़रत इब्न उमर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की मस्जिद में फजर की नमाज पढ़ते थे और फिर हाल में ईदगाह की तरफ निकल पड़ते थे। गुस्ल करना। ईद के दिन एहतिमाम के साथ गुस्ल करना मुस्तहब है। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से मनकूल है कि मुत्ता मालिक में कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, ए मुसलमानों की जमात, अल्लाह ताला ने इस दिन को मुसलमानों के लिए ईद का दिन बनाया है, लिहाजा इस दिन तुम गुस्ल करो। फिर मिसवाक करना। मिसवाक अगरचे वजू के मौके पर करना भी सुन्नत है, लेकिन खास ईद के मौके पर भी करना सुन्नत है, क्योंकि ईद जो है इज्तिमा का दिन है और सफाई सुथराई के साथ शरीक होने का हुक्म दिया गया, इसलिए मिसवाक जो है मजीद सफाई का बायस बनती है। फिर अच्छे कपड़े पहनना। ईद के दिन साफ सुथरे कपड़े पहनना सुन्नत है। अपने पास मौजूद तमाम कपड़ों में से जो अच्छा हो इसे पहने पहने चाहे नया जोड़ा हो चाहे धोकर पहने। यानी जो भी आपको मुयस्सर हो उनमें से कोई एक भी आप पहन सकते हैं। कि उसमें आप एक और हदीस तबरानी में आपने फरमाया, सहाबा कराम कहते हैं कि हमें नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने हुक्म दिया कि हम अपनी हैसियत के मुताबिक अच्छा लिबास पहने। फिर खुशबू लगाना। ईद के दिन अच्छी खुशबू मुयस्सर हो तो इसे लगाने का एहतमाम करना भी सुन्नत है। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया तबरानी में, आपने सहाबा इकराम को हुक्म दिया कि हम अपनी हैसियत के मुताबिक अच्छा लिबास पहने और अपनी हैसियत के मुताबिक अच्छी खुशबू लगाएं। फिर नमाज के लिए जल्दी जाना। नमाज ईद के लिए ईदगाह जाना या जहाँ भी नमाज का बंदोबस्त किया हो, जल्दी जाना सुन्नत है। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का मामूल रहा है, चुनाचे बुखारी में कहा गया है कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ईदगाह की तरफ जल्दी तशरीफ ले जाते थे। फिर ईदगाह की तरफ पैदल चल के जाना, यानी जहाँ नमाज का एहतमाम किया गया है, अगर आपके घर से पैदल जाने का रास्ता है तो फिर आप पैदल जाएं, वो सुन्नत होगा। हज़रत अली फरमाते हैं कि सुन्नत ये है कि ईद की नमाज के लिए पैदल निकलें, लेकिन सवारी के जरिए भी जाया जा सकता है। ये तिरमिजी की हदीस थी। फिर रास्ते में तकबीरात का कहना, यानी तकबीरात अल्लाहु अकबर ला इलाहा इल्लल्लाह वल्लाहु अकबर वलिल्लाहिल हम्द। तो ईदगाह जाते हुए तकबीरात कहना सुन्नत है। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बारे में मनकूल है कि ईद उल फितर के दिन ईदगाह के लिए जब निकलते तो आप जाते हुए तकबीरात कहते, यहाँ तक कि आप ईदगाह पहुंच जाते। ईद उल फितर में तकबीर आस्ता कहना चाहिए और वो कलिमात जो आपको बताए हैं वो वाले हैं। फिर जो आमदुर रफ्त का रास्ता है उसको बदलना चाहिए, यानी एक रास्ते से ईदगाह अगर आप गए हैं तो दूसरे रास्ते से फिर वापस आना चाहिए। रसूल सल्लम का ये मामूल था कि आप जिस रास्ते से जाते थे वापसी में आप वो रास्ता तब्दील करके दूसरे रास्ते से आप आते थे। ये आपका तरीका और मामूल होता था। फिर नमाज से पहले कुछ खा लेना। ईद उल फितर में नमाज से पहले चंद खजूरें अगर मिल जाएं या कुछ मीठा जो भी मिल जाए वो खाकर जाना मसनून है। रसूल सल्लम क्या करते थे, इब्ने माजा में कि ईद उल फितर के कुछ खाए बगैर नहीं निकलते थे और ईद उल फितर चूंकि रोजों के बाद आती है, इसलिए कुछ खाने की इसमें तरगीब दिलाई गई है।
اور کوئی بھی میٹھی چیز آپ کو جو میسر ہو آپ کھا لیں گے تو وہ کھانا مستعب ہوگا۔ عید کی نماز جو ہے عیدگاہ میں ادا کرنا، یعنی بڑے مجمع میں نماز ادا کرنا سنت ہے، ورنہ جہاں جہاں انسان کی نیبرہڈ میں جہاں جہاں نماز کا اہتمام کیا گیا وہاں کر سکتے ہیں۔ اور آج کل تو ویسے بھی جو حالات چل رہے ہیں، ہر بندہ اپنے گھر میں جمعے کی طرح نماز کرے گا، لیکن اس کا عید کا خطبہ جو ہے جمعے کے بعد ہے، اور عید کا خطبہ ہے یہ فرض نہیں ہے، یہ سنت ہے۔ اگر کوئی چھوڑ بھی دے، جس کو نہیں پتا تو چھوڑ بھی سکتا ہے، اگر کوئی نہ سننا چاہے تو نہیں بھی سن سکتا، لیکن جو جمعے کا خطبہ ہوتا ہے وہ فرض ہوتا ہے، اس کو سننا مسٹ ہوتا ہے، اور وہ جمعے کی نماز سے پہلے ہوتا ہے۔ اور اس کی 2 رکعت ہوتی ہیں، پہلی رکعت میں مختلف تکبیرات ہیں، لیکن جو اتھینٹک جو سنت سے ثابت ہیں، تکبیر تحریمہ کے بعد 7 تکبیرات پہلی رکعت میں، اور پھر جب دوسری رکعت میں اٹھتے ہیں تو اللہ اکبر کہتے ہیں، اس کے علاوہ پھر 5 تکبیرات، یعنی ٹوٹل آج ہو جائیں گی آپ کی تکبیرات، یعنی تقریباً 11 یا 12 بن جائیں گی، 12 بن جائیں گی۔ تو عید سے پہلے نہ نفل پڑھنے، اور عید سے پہلے نہ اذان ہے اور نہ اقامہ ہے۔ عید کے دن فجر کی نماز کے بعد عیدگاہ کی نماز میں پہلے چلے جانا، اور وہاں جا کے کوئی نفل نماز نہیں پڑھنا۔ عید سے پہلے کوئی نفل نماز پہلے بھی نہیں ہے اور بعد میں بھی نہیں ہے۔ پھر عید کی نماز کے بعد ایک دوسرے کو مبارکباد کہنا، یعنی اس میں کوئی حرج نہیں ہے۔ اگر آپ ایک دوسرے سے ملتے ہیں، کہتے ہیں کہ صحابہ اور تابعین کے کئی اقوال اور افعال سے عید کی مبارکباد دینا ثابت ہے، اس لیے کہتے ہیں تقبل اللہ منا و منکم، کہ اللہ تعالیٰ آپ سے بھی قبول فرمائے اور ہم سے بھی اللہ تعالیٰ قبول فرمائے، اس طرح کے الفاظ کہنے چاہیے۔ پھر ایسا ہے کہ جو صدقہ فطر ادا کرنا، اگر کسی نے عید سے قبل صدقہ فطر ادا نہ کیا تو نماز عید کے بعد اگر دے گا تو وہ عام صدقہ ہوگا، یہ عید کی نماز سے پہلے اس نے دینا ہے۔ اگر گھر میں نہیں دیا، عیدگاہ پہنچ کے یاد آ جاتا ہے عید کی نماز سے پہلے، تو اس وقت بھی وہاں بھی وہ دے سکتا ہے۔ بخاری میں کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے کہا کہ صدقہ فطر لوگوں کے عید کی نماز کی طرف نکلنے سے پہلے ادا کرنے کا حکم دیا گیا ہے۔ پھر ابن عباس سے روایت ہے، آپ نے فرمایا کہ روزہ دار کی لغویات اور فوش کلامی سے یعنی رمضان میں جو کمی بیشی ہو جاتی ہے تو اس لیے مساکین کے کھانے کی فراہمی کے لیے صدقہ فطر کو مقرر کیا گیا ہے۔ جو کوئی صدقہ فطر کو نماز سے قبل ادا کرے گا تو وہ مقبول صدقہ ہوگا، اور جو نماز کے بعد ادا کرے گا تو وہ عام صدقہ ہوگا، جسے کوئی عام صدقہ دیتے ہیں۔ یہ ابن ماجہ کی حدیث تھی۔ اور اس کا نصاب جو ہے آپ جہاں رہ رہے ہیں، اگر آپ کو مال کی شکل میں بتایا گیا تو اتنے دینا ہے، اگر آپ کو اناج کی شکل میں کہا گیا تو اس شکل میں آپ نے جو وہاں کا جو حساب ہوگا اس سے آپ عطا کرتے ہیں۔ پھر ایسا ہے کہ عید الفطر کی جو نماز ہے اس کی رولنگ وہی ہے جو جمعے کی نماز ہے، یعنی جس طرح آپ جمعہ پڑھتے ہیں تو عید کی نماز بھی آپ اسی طرح اہتمام کریں اور پڑھیں۔ تکبیرات آپ کو بتا دی تھی۔ اگر عید کی نماز میں کوئی دیر سے پہنچا اور اگر امام پہلی رکعت کی تکبیرات کہہ چکا تھا تو مقتدی نیت باندھنے کے بعد ہاتھ اٹھاتے ہوئے وہ اتنی تکبیرات کہے اور پھر امام کو جا کر فالو کر لے۔ اگر اس کی رکعت مس ہوئی ہے تو اس رکعت کو پھر بعد میں پورا کر لے۔ پھر عید کے دن تفریح کے نام پر منکرات کا ارتکاب نہیں کرنا چاہیے۔ عید خوشی کا دن ہے، مسرت کا دن ہے، تو اس کو ہم لوگ اللہ تعالیٰ کی رضا میں گزاریں۔ اس دن پورے رمضان روزے رکھ کے تہجد تراویح پڑھ کے سینما گھروں میں فلمیں ڈرامے دیکھنا، کیبل نیٹ ورک گانے لگانا، پارٹیز کرنا، ہنگامہ کرنا اور اس دن نمازیں قضا کرنا، ایسا نہیں کرنا چاہیے۔ حضرت ابو مالک اشری بیان کرتے ہیں کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا میری امت کے کچھ لوگ ضرور شراب نوشی کریں گے اور شراب کا نام کوئی اور رکھ لیں گے، اور ان کے سروں کے پاس آلات موسیقی یعنی گانے بجانے والے ہوں گے، اور اللہ انہیں زمین میں دسا دے گا اور انہی میں سے کئی لوگوں کو اللہ تعالیٰ بندر اور سور بنا دے گا۔ یہ ابن ماجہ کی حدیث تھی۔ ایک اور جگہ سال بن سعد فرماتے ہیں صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا آخری زمانے میں لوگوں کو زمین میں دسا دیا جائے گا، ان پر
पत्थरों की बारिश की जाएगी, इनकी शक्लें मस्क कर दी जाएंगी। आपसे पूछा गया कि ऐसा कब होगा? आपने फरमाया जब आलाते मौसीकी फैल जाएंगे और गाने वालियां आम हो जाएंगी और शराब को हलाल समझा जाएगा। तो ये ईद जो है ना, ये मामूली यानी ईद जो है एक बहुत बड़ा मुसलमानों का एक मजहबी त्योहार है, और इसमें जो दो हदीस में जो वईद दी गई है, डरावा दिया गया, ये कोई मामूली नहीं है। जो लोग इस मर्ज में मुब्तला हैं उन्हें अल्लाह ताला की तरफ रुजू करना चाहिए और बेपर्दगा नहीं घूमना चाहिए। फिर इसके बाद ये कि शवाल के 6 रोजे रखना चाहिए उसके लिए। मुस्लिम की हदीस है, अबू अय्यूब अंसारी कहते हैं कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, जिसने माह रमजान के रोजे रखे, इसके बाद शवाल के 6 रोजे रखे, तो उसको उम्र भर रोजे रखने का सवाब मिलेगा। फिर एक और चीज होती है कि जैसे आज जुम्मतुल विदा का दिन है, तो हमारे यहाँ पाकिस्तान बर ज़गीर में रमजान के आखिरी जुमे को जुम्मतुल विदा कहा जाता है, यानी रमजान की रुखसती वाला जुम्मा। इसके बारे में लोगों ने बहुत सारी बातें मशहूर कर रखी हैं। पहली बात तो ये कि इस जुम्मा को जुम्मतुल विदा कहना सिर्फ बरज़गीर पाक व हिंद के अलावा किसी दुनिया के और किसी खित्ते में नहीं कहा जाता, और लोगों में जो बातें इस हवाले से मशहूर हैं, इस दिन को ईद की तरह कोई दर्जा दिया जाता है, इस दिन में कोई खास इबादत की जाती है, तो ये बातें भी इस अंदाज में दुरुस्त नहीं है। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कभी जुम्मतुल विदा का लफ्ज़ इस्तेमाल नहीं फरमाया और ना ही इसके लिए कोई खास इबादत आपने मुकर्रर फरमाई थी। सहाबा कराम ने भी इसी पर अमल किया है। अलबत्ता इस दिन की अहमियत दूसरे दिनों के मुकाबले में इस लिहाज से यकीनन ज्यादा है कि रमजान के महीने में आने वाला जुम्मा है, और इसके बाद इस साल रमजान में कोई और जुम्मा नहीं आएगा। वैसे तो रमजान में हर जुम्मे का दिन बरकतों वाला है, लेकिन इस दिन की ये खसूसियत है कि इसके बाद आइंदा रमजान तक बरकतों बरकतों वाला जुम्मा नहीं नसीब होगा। इस लिहाज से इसकी अहमियत महसूस करनी चाहिए, और जिस कदर इस दिन हो सके अल्लाह ताला की इबादत करनी चाहिए, अल्लाह ताला की तरफ रुजू करना चाहिए, और ऐसा है कि अपनी तरफ से कोई और इबादत मुतय्यन नहीं करनी चाहिए, यानी वही इबादत करनी चाहिए जो कि सुन्नत से साबित हो। तो अल्लाह ताला हमें अमल की तौफीक अता फरमाए। रब्बना तकब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम व तुब अलैना इन्नका अंतत तव्वाबुर रहीम। सुब्हानक अल्लाहुम्मा बिहम्दिका नशहदु अन ला इलाहा इल्ला अंता नस्तगफिरुका व नतूबु इलैक।